साले त आधा बीड़ी में कोरोना ह मर जात होही रे, अंदर धुंगा जात होही तेल। मार भाई, चल। हमन ला कोरोना नहीं होनी पर। हाँ? देखबे, सबसे सरल तरीका बतात हूँ, कोरोना रही ना त नाक में हवा जाबे नहीं करे। हाँ, ले तो। देखबे, नॉर्मल टेस्ट बतात हूँ, दोनों झन देखा बे। देख, कुछ निकलबे नहीं करी। निपोर, ले तैं कर तो रे। तैं करके बता। हाँ, नहीं करा। ले तैं करके बता, चल, चल, चल। चल, धर तो फिर। ले चल, चल। तो मार बे। नहीं भाई, नहीं, नहीं, नहीं। वो दूठी हो गया साले। देखे, अतका बड़ा साहस हो गया। ले तैं कर तो रे। करके बता, तैं करके बता। सही कोरोना निकल कोरोना का रे? पूरा रे। देख तो रे, छाती वाती ठुक ठुक के देख तो। अबे, कोरोना के लक्षण लगथे रे। भाई, तुमन ला डरवाए बर करे हंव। बस बे, साले लपर। मारे डरबे तइसे लगथे। सही समझ गया, मैं तुम्हारा डरवाए बर करे हंव पगले, मोला नहीं है। रुका बे, बीड़ी उड़ी जलान दे। यही अड्डा ठीक है बे, पुलिस उलिस आके डरे नहीं है। हाँ, पगला, एमे तो गर्मी में ठंडा लगथे, कइसे रे? हाँ, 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 हाँ। हाँ? टेंशन ही नहीं है पगले, सबसे अहम हवा जगह। अउ ये असल बात ये हरे बे, जेन टीवी अउ मोबाइल रात दिन वो कहे वाला देखे नहीं, कोरोना वाला, तेने वाला असलियत तो हम साले। जे मन ला तो होत पगला। हमन घूमे फिरे कहाँ घर में रखे सकबे तैं भाई? तो बांध के हमला रखे नहीं सकन, हमन एक जगह में रहे नहीं सकन ना। दे भाई दे। दिन भर तो ही घूमने के काम ना होवय, जेन डोकरा ढाकरा हे ना, तेने मन ला होवत हे बीमारी मन। आओ। आओ, सही बात हे गा। कोरोना ना बिकट हुआ। लॉकडाउन में हलकान करे बर नहीं मिलत हे, का दिन हलकान करे बर? अरे, दो पूरा तेने जोन था। हाँ, महूँ उही ए, छोटू, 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 छोटू। आना जी। कहाँ जा सकते हैं? खेत जा सकते भाई। काई अकेला जात हस? खेत, हाँ। सैनिटाइजर कहाँ है? धान बोआ ना। सैनिटाइजर कहाँ है? मास्क पहने त अकेला जात हस? कोरोना पगला। अरे अकेला जात हस त कहाँ मास्क पहने? तो उतार दे ना मास्क ला। हाँ, नहीं लगा मास्क। ये जाना तो सैनिटाइजर कहाँ है? सैनिटाइजर मार का था ना। कोरोना उरोना होवत हे, लइका जानत नहीं है, मारो जिला में तेरा मा। वो जानत है भाई। 35 झन हो गए, मारो मत। अबे, इधर कूट कूट मरत बे चिरई से, कूट कूट मरत। सब समझ आए ना, तात ना हो दे। सब सैनिटाइजर उटाइजर लगा कर ना, कहाँ पर सैनिटाइजर है? हवा घर में मारू का अरे, हाथ में धरे धरे आए करते हैं। हाँ, ले ठीक धर का। 2 गज दूरी, मास्क जरूरी। अरे, मोटा मोटा खेत जाता। ले, ले, जा, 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 जा। एती तो घूम रहे हैं, अब एको ठन नहीं है, का करवा? थोड़ा बैठना चाहिए यार। तो फोन देखना चाहिए, व्हाट्सएप व्हाट्सएप। हाँ, नहीं, अब तो देख के आ गए। व्हाट्सएप व्हाट्सएप देखना चाहिए, नहीं। अरे यार, दिमाग पूरा जो है यार, घूमे हैं। कैसे करा? पूरा देखना चाहिए कि टेंशन हो गया यार, थोड़ा बहुत सूतना चाहिए, अब बहुत टाइम हो गया। सूतना चाहिए। ये साला आज फुल घाम लगा यार, पानी नहीं पी रहा था यार। हाँ, गर्मी लग, हाँ, बहुत घाम लग गया यार। अब गरम के फोन को रखना चाहिए। समाचार देखा यार, बहुत टाइम हो गया नहीं देखे। पिछले महीने जब दिल्ली में बहुत तेज़ी से कोरोना के केसेस बढ़ने लगे और हम सब देख रहे हैं कि ये वाली कोरोना की वेव जेन कहाँ में जाए, वहाँ पूरा कोरोना, कोरोना। व्हाट्सएप देखना चाहूँ। देखो यार। अरे, पूरा कोरोना होवत हे यार, अनिकेत ला। सही में हो गया यार कोरोना। कॉल करना चाहिए, रुक तो अभी। हेलो, हाँ भाई, ये समीर बोलत हूँ। कोरोना हो गया का? सुने तो व्हाट्सएप में भेजे ग्रुप में। अरे, हाँ यार, ले कुछ नहीं, हाँ ले ठीक, ओकरे बर हरा है। ले ठीक है, और रखत है यार, ओकरे बर हरा है। यार, बेचारा ला एकदम कोरोना के तकलीफ के बात हे। का करे जाए अब? तो ये दिमाग काम नहीं करत यार। अब कहाँ जाए? आज के काम हो गया खत्म। आज का लगी डहार के। कइसे बइठे हस बाहिर म गा? अंदर अंदर लगत हे ना। अंदर लगत हे? कोनो पारा वारा थोड़ी घूमे ल गे रहे? गे रहे ओखर हे मन जगह। मास्क लगाए रहे कि नहीं लगाए रहे? लगाए रहे। तभो कइसे लगत हे? एकदम अल्लर अल्लर लगत। अल्लर अल्लर लगत हे। डॉक्टर में जाए लगे बेटा तोला। हैं? चल ना। तहीं बता कइसे लगत हे, तेकर हिसाब से लेके जाहूँ मैं तोला। अल्लर अल्लर थोड़ा अजीब लगत हे। डॉक्टर बता दे नहीं। हैं? घलोक लगत हे। चल का? चेकअप करवा के चल डॉक्टर। आगे कुछ लगत बेटा, हॉस्पिटल हरे। ये देख, आयुष्मान भारत लिखा है। कोरोना तो चेक हो गए, रिपोर्ट एक दो दिन में आही। तैं आके लेग लेबे, नहीं तो मैं आके लेग लेबे। हैं? डॉक्टर कहा दे, है ना? बुला। ज्यादा घबराए के बात नहीं है। चल घर में समझाऊँ थोड़ा। हैं? ये वैक्सीन है यार। एला का करना? सैनिटाइजर हाथ में लगा, घूमना नहीं है तो बिल्कुल भी दोस्ती यारी नहीं करना कोकरो। पीथे उथे घलो? नहीं, नहीं, पीना नहीं है, हाथे बस लगाना है। कभी भी कुछ भी चीज ला छुबे, तेला लगाबे पहली, हाँ। है ना? और गली खोर में घूमना नहीं है बिल्कुल भी। और दोस्त यार, हाँ, दोस्त यार से मिलना जुलना भी नहीं है, जो भी फोन में बात करना है। हाँ, हाँ। गली से निकलना नहीं है, अभी 15 दिन क्वारंटाइन अंदर रहना है घर के अंदर। घरे अंदर। हाँ, जो भी सामान सट्टा लाना है, जो भी है, सब ला मैं देख लूँ। हाँ। मैं धरे रहा जेब में। हाँ, जेब में धर। और घरे में रहना है, और जब भी कुछ भी छूना है, कुछ भी करबे, तेल लगा के ही करना है। ठीक है, चल आराम कर, घर में रहिए। चल ले जात। हाँ, चल। मोर बेटा कहाँ चल देस रे? का होगे काका? कैसे हो गए काका, सब काम मन हरा? कोरोना को पॉजिटिव कंफर्म आ बेटा हा। हाँ, हाँ। पता नहीं कैसे खाए पी रात में सोए रहिस हे। हाँ, हाँ। सुबह देखे तो पता नहीं चटपट हो गई दादा। हाँ। और तुम मन मास्क वगैरह लगाओ और ज्यादा घूमो मत, है ना? हाँ, हाँ। मोर बेटा एक घर से चल दी। हाँ। तुम मन ध्यान रखो सब चीज के। हाँ, हाँ। कोरोना काल में। हाँ। उठाइए ना। हेलो, मैं डॉक्टर बोलत हूँ ना। हाँ सर, बताइए। तो आप कल कोरोना टेस्ट करवाने आए थे ना? हाँ, हाँ। आपके लड़का का, उसका रिपोर्ट आ गया। आज ही सुबह सुबह गुजर गया साहब। हाँ, वो थोड़ा सा पता नहीं प्रेशर हुआ, क्या हुआ, टेंशन ले लिया उन्होंने, कोरोना हो जाएगा बोल के थोड़ा सा। और वैसे भी उसको थोड़ा फीवर टाइप लग रहा था रात नाइट में। उसका रिपोर्ट नेगेटिव आया था, कोरोना नहीं था उसको। हाँ, हाँ। हाँ, उसका रिपोर्ट नेगेटिव ही था। बेटा, मोर टेंशन में चल पीछे लगते रे। हाँ डॉक्टर साहब, मिलवा मैं आजकल में, है ना? ठीक है ना। हाँ, हाँ। ले रहा साहब। हाँ। अच्छा, फोन रिहिस का? ये ह बेटा, डॉक्टर साहब के फोन रहिस हे। ये कोरोना, मतलब कोरोना नहीं रहिस ओला, नेगेटिव आए कहाथे करके हे। हाँ। काकर फोन रहिस हो गा? ये डॉक्टर साहब के फोन रहिस बेटा। काय बर लगा रहिस हे? वो ह रिपोर्ट आना रहिस लड़का के। अउ देख ले, डॉक्टर बाबू के फोन हे। हाँ, एक मिनट, है ना? आग बात कर लेना। ये रॉन्ग नंबर हे दादू। हाँ, हाँ। हाँ। रॉन्ग नंबर, पता नहीं कौन परेशान करत हे। हाँ, हाँ। हाँ, हाँ। सुबह के करत हे यार, देखे लगही हे काखर नंबर। हाँ, हाँ। देख ले, देख ले। आगे समीर वमीर बर कॉल करत हे। अम्मा बेटा, मोर बेटा फेर चल दे, हाँ। और तुमन सावधानी बरताव, हाँ। गली खोर में घूमना नहीं है बिल्कुल भी, हाँ, हाँ। है ना? हाँ। हाँ, हाँ। मास्क लगा के आना जाना, सैनिटाइजर यूज करो टाइम टू टाइम। सैनिटाइजर, सैनिटाइजर रखे ना। और चलाओ, ज्यादा एती तेती मत घुमाओ, घरे डहार आराम कराओ। हाँ। मोर बेटा फेर जैसे तैसे हो गए, तेन हो गए। हाँ। डॉक्टर मेर मिलहूँ कल परसों में। हाँ, हाँ। है ना? ले, चला घर डहार। हाँ, जय राम। हाँ भाई, सही बात है। नहीं खो सकन हमन ना। हाँ, हाँ। देख ले ना, फोन लगा के देख ले भाई। ले ना, चल, दो मेर बैठ के हाल चाल पूछबो अपन अड्डा में। हाँ, ठीक है? हाँ, हाँ, देख ले। हाँ, हम लगावत हन। हाँ, हाँ। दोस्त अपन। चल, मेर बैठ के समझाथन, फोन उन लगाथन, एक हाँ भाई, हाँ। कोई डरे हन। हाँ भाई, हाँ। अब ये बोला दोहराना नहीं है, लगा दे भाई फोन। हाँ, निकी। हाँ, दादा साहब, आप लोग। हेलो। हाँ, रोशन भाई। हाँ भाई, कोरोना हो गया। तो मत है, हाँ? हाँ, हाँ। अबे घबराओ, कैसे नहीं, कोरोना हो गया। हाँ, ले, ठीक है ना। अबे हमन दिन भर खाली रहिथन। हाँ, हाँ, हाँ। हाँ, दे। ठीक है, हाँ। हाँ भाई, चल ठीक है। हाँ, हाँ, ले लो भाई, हाँ। कोरोना होही से तो कहात रहिस हवय। ठीक है। समझा के रख दे, हाँ, ठीक है, समझा के रख दे। उन्हें मत कराओ, हाँ। फिर नहीं तो फिर जाना तो एक झन ला दोस्त ला अपन खो रहे हैं। हाँ, हाँ। चेताई थी। अब भाई, अब तोरो मोरो मिलना तो कैंसिल करवा देथन हमन, हाँ। हाँ भाई, अब वैसना माहौल ला देखत हन, अउ हमर कारण से वो लइका ह गुजर गे, है नहीं? हमन ओला सपोर्ट करे तेन ओ दिन, ये काम ह नहीं हो रहितिस। हमन ह डिसपोर्ट करे हन ओला, एक्टिवेट करे हन, ओला प्रॉब्लम होय हवय, है नहीं? अउ ज्यादा ज्यादा हमन दूरी बना के रखथन अउ मिलना जुलना भी कम करथन, है नहीं? चल ठीक है, चलबो तब। ले, ठीक है। जय जोहार, जय छत्तीसगढ़। हमर नए नए कॉमेडी वीडियो देखे बर मोर चैनल सब्सक्राइब कर लो भाई, अउ मोर चैनल के नाम है रोशन सीजी 36, है नी? अउ सोशल डिस्टेंसिंग के बारे में हम बहुत कुछ कहना चाहत हन, जैसे हाथ और सैनिटाइजर करना है, 2 गज की दूरी रहना है और दूर बात करना है, है ना? और अपन अपन से दूरी बना के रखना है। 2 गज दूरी, जय जोहार, जय छत्तीसगढ़।